बाड़ू ये पहले से नहीं आज से भेंट निशब्द हो जाता नहीं कब कब हम कि बाड़ू कवाना से गोरी हो से रउए से सीधा सीधा प्रपोज किया जा रहा है। आई लव यू ऑफ कोर्स आई लव यू हमर मेहरारू देखी तो का कही हाय जितना बड़ा सनू एकनी के कल के मैटर मिल गई लेकिन मेरा गाना कंप्लीट होने दीजिए कि अंडा फुटल तोहार ऑमलेट भइल बा लगे कि पहले से भेंट भइल बा कि बोल के कारा से बाड़ू हो से जवानी चॉकलेट भइल बा आतने ना सिस्टम तहार अपडेट भइल बा मोबाइल में प्ले स्टोर होता है अपडेट का आता है ना ऑप्शन अपडेट बा सिस्टम तहार अपडेट भइल बा जैसे जियो के इंटरनेट भइल बा होई नालंदा वालन से बाड़ू हो से होई जवानी चॉकलेट लव यू हां अरे मोरे ले छी तर जाना सुनिए आपकी स्माइल के लिए आज ही गाना रिलीज हुआ है नेचुरल ब्यूटी जमकावला से होई हां गाना के नाम हम ना बोलेंगे अरे मोरे ले छी तर जाना जब मुस्काइले